ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग किरण वर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। बीजापुर जिला म सुरक्षा बल के संग होए मुठभेड़ म करीबन सात ले आठ माओवादी मन के मारे जाए के खबर। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू ह जशपुर जिला के समाज सेवक जागेश्वर यादव ल पद्मश्री पुरस्कार ले सम्मानित करिन। अउ प्रदेश म अक्षय तृतीया के परब आज उछाह के संग मनाए जात हे। अब समाचार विस्तार ले। बीजापुर जिला म सुरक्षा बल अउ माओवादी मन के बीच मुठभेड़ होए के खबर हे। पुलिस अधीक्षक जितेंद्र यादव ह बताइन कि गंगालूर थाना क्षेत्र के पीड़िया के जंगल म माओवादी नेता मन के मौजूद होए के सूचना मिले म सुकमा, बीजापुर अउ दंतेवाड़ा ले एसटीएफ, डीआरजी अउ सीआरपीएफ के संयुक्त टीम मौका बर रवाना करे गे रिहिस। इही दौरान आज बिहनिया माओवादी मन संग जवान मन के मुठभेड़ होगे। मुठभेड़ म सात ले आठ माओवादी मन के मारे जाए के खबर हे। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू ह काली राष्ट्रपति भवन म राखे गे एक समारोह म दू पद्म विभूषण, नौ पद्म भूषण अउ 56 पद्मश्री पुरस्कार दिन। पद्मश्री पुरस्कार पाने वाला म छत्तीसगढ़ के जशपुर जिला के समाज सेवक जागेश्वर यादव घलो शामिल रिहिन। बिरहोर जनजाति के जागेश्वर यादव ल ए साल पद्मश्री पुरस्कार बर चुने गे रिहिस। बिरहोर आदिवासी मन के उत्थान बर अच्छा काम करे के सेती ओमन ल ए सम्मान दे गे हे। जागेश्वर यादव बगीचा विकासखंड के भीतघरा गांव के रहइया हरय अउ ओमन बछर 1989 ले बिरहोर जनजाति के विकास बर काम करत हें। ओमन जशपुर जिला म एक आश्रम के घलो स्थापना करिन हे। बता दन कि बछर 2015 म जागेश्वर यादव ल आदिवासी उत्थान म उंखर असाधारण योगदान बर राज्य सरकार डहार ले शहीद वीर नारायण सिंह पुरस्कार दे गे रिहिस। जागेश्वर यादव ल पद्मश्री दे जाय म मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह ओमन ल बधई अउ शुभकामना दीन हे। ओमन उंखर जीवन ल प्रेरणादायक बताइन। उहें, वित्त मंत्री ओपी चौधरी ह घलो जागेश्वर यादव ल देश के चौथा सर्वोच्च नागरिक पुरस्कार पद्मश्री मिले म बधाई दिन। महादेव सट्टा ऐप मामला म दुरूग के सराफा व्यापारी प्रकाश सांखला ल आर्थिक अपराध अन्वेषण ब्यूरो, ईओडब्ल्यू ह हिरासत म ले हे। ईओडब्ल्यू ह काली दुरूग म उंखर घर अउ भिलाई स्थित दुकान म दबिश दे रिहिस। काली रतिहा ओमन ल हिरासत म रईपुर लाए गे रिहिस। उंखर ऊपर महादेव ऐप ले जुड़े लोगन मन के पइसा कारोबार म निवेश करे के आरोप हे। छत्तीसगढ़ के 1994 बैच के आईपीएस जीपी सिंह ल छत्तीसगढ़ उच्च न्यायालय ह बड़का राहत दे हे। उंखर ऊपर लगाए गे राजद्रोह के मामला के प्रोसीडिंग ऊपर हाईकोर्ट ह रोक लगा दे हे। उहें, एखर पहिली 1 मई के केंद्रीय प्रशासनिक न्यायाधिकरण, कैट ह जीपी सिंह ले जुड़े जम्मो मामला मन के निराकरण करके बहाल करे जाए के आदेश दे रिहिन। मुख्यमंत्री विष्णुदेव साय आज 10वीं अउ 12वीं के टॉपर विद्यार्थी मन संग सीधा वीडियो कॉल करके गोठबात करिन अउ ओमन ला सफलता पर बधाई दिन। लइका मन के अपन मुख्यमंत्री ले अइसे अचानक गोठबात करना अच्छा अनुभव रिहिस। मुख्यमंत्री लइका मन ले उंखर भविष्य के योजना मन के बारे म घलो पूछिन अउ ओमन ल सरलग मेहनत करे के सलाह दिन। मुख्यमंत्री ह लइका मन ल देश के भविष्य बतावत ओमन के अभिभावक अउ गुरु मन ल भी बधाई अउ शुभकामना दिन। उत्तराखंड म आज ले पवित्र चारधाम यात्रा के शुभारंभ होइस। अक्ती के पावन मौका म 11वां ज्योतिर्लिंग श्री केदारनाथ, गंगोत्री अउ यमुनोत्री धाम के कपाट श्रद्धालु मन बर खोल दे गिस। केदारनाथ धाम के कपाट आज बिहनिया वैदिक मंत्रोच्चार अउ पारंपरिक अनुष्ठान के संग खोले गिस, जेखरे संग चार धाम यात्रा के शुरुआत होइस। उहें, बद्रीनाथ के कपाट 12 मई के विधि विधान ले खोले जाही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन ह काली इंदिरा गांधी कृषि विश्वविद्यालय के कुलपति डॉक्टर गिरीश चंदेल ले सौजन्य भेंट करिन। इही दौरान डॉक्टर चंदेल ह राज्यपाल ल कृषि विश्वविद्यालय डहार ले विकसित धान के नवा प्रजाति संजीवनी धान के बारे म जानकारी दिन। डॉक्टर चंदेल ह बताइन कि भाभा एटॉमिक रिसर्च इंस्टीट्यूट मुंबई के सहयोग ले औषधीय गुण वाला परंपरागत प्रजाति ले एला तियार करे गे हे, जउन शरीर के रोग प्रतिरोधक क्षमता ल बढ़ाथे अउ संघरा एमा एंटी कैंसर गुण घलो पाए गे हे। ए मौका म राज्यपाल ह किहिन कि संजीवनी धान के जादा मात्रा म उत्पादन करे जाए, जेखर ले जादा ले जादा लोगन मन ल एखर फायदा मिल सकय। प्रदेश म अक्षय तृतीया के परब आज उछाह के संग मनाए जाथे। छोटे लइका मन जिहां पुतरी-पुतरा के बिहाव करिन, उहें मनखे मन मंदिर देवाला मन म दान दक्षिणा करके विशेष पूजा अर्चना करिन। ए मौका म राजधानी रईपुर समेत प्रदेश के आने-आने जगह म भंडारा के घलो आयोजन करे गिस। उहें, सराफा बाजार म घलो रौनक बने रिहिस। ए मौका म रईपुर के इंदिरा गांधी कृषि विश्वविद्यालय म आज अक्ती तिहार समारोह राखे गिस। कुलपति डॉक्टर गिरीश चंदेल ह विश्वविद्यालय परिसर म माटी पूजन अउ बीज संस्कार करके खेत म धान के बीज के बोआई करिन। ए मौका म ओमन विश्वविद्यालय के आंतरिक बस सेवा के शुभारंभ घलो करिन। राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन ह अक्ती के मौका म प्रदेशवासी मन ल हार्दिक बधाई दीन हे। ए साल अक्षय तृतीया म होवइया बाल विवाह ल रोके बर जिला प्रशासन चौकस रिहिस। दंतेवाड़ा कलेक्टर मयंक चतुर्वेदी के निर्देश म यूनिसेफ के सहयोग ले जिला बाल संरक्षण इकाई डहार ले बाल विवाह के रोकथाम बर 25 अप्रैल ले 10 मई तक बाल विवाह रोकथाम पखवाड़ा के आयोजन करे गिस। एखर तहत यूनिसेफ के युवोदय वॉलेंटियर्स डहार ले "पहले पढ़ाई फिर विदाई" नारा के संग जिला के जम्मो पंचायत अउ शहरी क्षेत्र मन म बैनर पोस्टर, रैली, नुक्कड़ नाटक, रंगोली अउ सुपोषण चौपाल जइसे आने-आने आयोजन के माध्यम ले बाल विवाह के दुष्परिणाम के जानकारी दे गिस। इही बीच, जांजगीर चांपा जिला के अकलतरी गांव म जिला प्रशासन के मदद ले आज एक झिन नाबालिग नोनी के बिहाव रुकवाए गिस। ए गांव म दू बहिनी मन के एके संग बिहाव होवत रहिस, जेमा छोटे बहिनी नाबालिग रहिस। सूचना मिले के बाद महिला अउ बाल विकास विभाग के अधिकारी मन गांव म दबिश दिन अउ नाबालिग लड़की के बिहाव रुकवाइस। प्रदेश कांग्रेस अध्यक्ष दीपक बैज ह किहिन कि प्रदेश म स्वामी आत्मानंद स्कूल मन के नांव बदले जाय के उखर पार्टी हर स्तर म विरोध करही। ओमन आज एक बयान म किहिन कि स्वामी आत्मानंद छत्तीसगढ़ म जन्मे एक विद्वान संत अउ विश्वविख्यात आध्यात्मिक व्यक्तित्व रिहिन। ए स्कूल महत्वाकांक्षी योजना के तहत शुरू के गे रहिस, जेमा गरीब लइका मन ल मुफत म अंग्रेजी माध्यम के शिक्षा दे गिस अउ एखर सार्थक परिणाम घलो आगू आइस। श्री बैज ह किहिन कि अब भारतीय जनता पार्टी के सरकार स्कूल ले उंखर नांव ल हटाना चाहत हे। शासन कोति ले स्वामी आत्मानंद स्कूल योजना के नांव बदल के पीएम श्री करे के आदेश जारी करे गे हे। सुनइया मन ल बता दन के प्रादेशिक समाचार एकांश डहार ले समसामयिक विषय म आधारित साप्ताहिक कार्यक्रम बातों बातों में ए बखत गर्मी के मौसम म त्वचा संबंधी रोग अउ उखर बचाव ऊपर चर्म रोग विशेषज्ञ अउ चंदूलाल चंद्राकर मेमोरियल शासकीय मेडिकल कॉलेज भिलाई म चर्म रोग विभाग के अध्यक्ष डॉक्टर यशा उपेंद्र ले ले गे भेंटवार्ता प्रसारित करे जाही। एखर प्रसारण आकाशवाणी केंद्र रायपुर डहार ले काली 11 मई के बिहनिया 10:30 बजे ले करे जाही। एला छत्तीसगढ़ के जम्मो आकाशवाणी केंद्र एके संघरा रिले करही। रायपुर नगर निगम ह राजधानीवासी मन ल फूल बाजार दे के तियारी शुरू कर दे हे। भाटागांव बस स्टैंड के आगू खाली पड़े जमीन ऊपर ए बाजार बनाए जाही। निगम आयुक्त अविनाश मिश्रा ह मौका के निरीक्षण करिन अउ अधिकारी मन ल नवा फूल बाजार बनाए के प्रस्ताव तियार करके जरूरी कार्यवाही करे के निर्देश दिन। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। बीजापुर जिला म सुरक्षा बल के संग होए मुठभेड़ म करीबन सात ले आठ माओवादी मन के मारे जाए के खबर। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू ह जशपुर जिला के समाज सेवक जागेश्वर यादव ल पद्मश्री पुरस्कार ले सम्मानित करिन अउ प्रदेश म अक्षय तृतीया के परब आज उछाह के संग मनाए जात हे। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।